टाटा बच्चो अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू बस तय बे एक लटि पन्निस कशिस क्लासस मज खुश आमदीद करान मे उम्मीद ज पतमिस क्लासस मज यह कैसा मे पर्नो तह सह समझ आमुत अजकिस यथ क्लासस मज सोन उनवान कंटिन्यू युत कल खत्म करो अजकिस यथ क्लासस मज करो कत थोप आवाजन हिज मे वोनो तह पतमिस क्लासस मज ये कशर जबानी हंदन मुस्मतन हज कत करान यमन चोर शक्ल यानी कि क्लासिफिकेशन ऑफ कंसोनेंट साउंड्स ये कत करान चोरन सूरतन मज ब्रोट कुन यवान आज यस गोडनिच सूरत तिमन वनान क्लोज्ड साउंड्स यानी कि थोप आवाज वलियो वुचो कम आवाज तिम यमन मज थोप पैद गसान यम सातन यम अदा करान अमिच गोडनिच यस आवाज सो पे यम थोप साउंड्स क्लोज्ड साउंड्स पे दयम अथ ब्याख साउंड बनान इत पे मे ओतर वनु तय हकर किन अकर यथ मज दुचम आश तथ वनान हकर यानी फक सत या हक सत नेरि पेस बनान ब्याख साउंड यथ फ वनान फ यथ मज एक्सप्लोजन क्रिएट गसान यमन इंग्लिशस मज प्लोसिव साउंड्स वनान यानी कि मैन वी अटर दीज वर्ड्स क्रिएट एक्सप्लोजन त्रेम फिया चूरिम साउंड बे यमन क्लोज्ड साउंड्स वनान पूंचम ते शेम अद बनान थ सतम टे ऊठिम ठ नयम दौल दहिम डॉल कहिम कीफ ख गाफ मैंने टाठो बचो यम कशर जबान मज 13 थोप आवाज यमन क्लोज्ड साउंड्स वनान मे उम्मीद तुम थो याद यमन क्लोज्ड साउंड्स वनान बह गस ज्यादा डीप क्या लकट मिसाल दिम मे 4 सूरत तुम पतमिस क्लास मज हायो अगर पे साउंड वो यह दूठ यानी वुट तो वुट रलान यह दूठ बे अगर वो यह अकर यानी यह कुन फक सत नारान कि अत मज कह प्रेशर गसान क्रिएट क्या बे अवज यह वजान क्या तुम करो यह अदा पे ये थो उंगज वोकल कार्ड्स फॉरनर वनान तिम वजान क्या तो बे थोप साउंड इथे पे हेकू तुम बाकी अलग अलग मज वुचित कस सूरत मज मौजूद मे तुम 4 सूरत दिचो तुम यथ मज ब्याख साउंड बे अगर तुम ये उंगज थो बे ये वजान अलग डिफरेंट साउंड क्रिएट गसान गो कि यह वज साउंड यानी कि यथ यानी वॉइसड साउंड वनान यथ मज फॉरनर वजान बे थोप साउंड तो बे यानी कि अकर अत मज कह यानी कि फोख यानी पैद गसान क्या बह दिम तुम अलग अलग मिसाल पे सत कम कम लफ्ज बनान यम 13 आवाज कशर जबान मज यमन थोप आवाज वनान यानी क्लोज्ड साउंड्स वनान वन दिम अलग अलग पेस मुतलिक दिम अलग अलग एग्जाम्पल यम तुम फिक्र तरो कित पे हेको पे सत लफ्ज अल्फाज बनत फ सत अल्फाज बनत ये पे तरो तुम पूर पे फिक्र तुम रोजो न कह मुश्किलात यो न तुम यम सात तुम कशर जबान लिखो या पढ़ो गो बनाओ पेस पे क्या लफ्ज यम तुम फिक्र तरो लफ्ज बनाओ बह यन पाव यस मेजरमेंटस मज इस्तेमाल करान यथ 250 ग्राम वनान पाव कशर पे वनान तथ पाव यानी मेजरमेंट ऑफ वेट पर यानी सबक पर
पर्च यानी कह सब्जेक्ट कशर पर्च या अंग्रेजी पर्च तो हेक्यो कह एग्जाम्पल कह मिसाल हेक्यो तुम ये दिथ या पाक या ब्याक मिसाल हेक्यो तुम दिथ पे सत पार्टी कह एग्जाम्पल हेक्यो तुम पे सत दिथ मेनिस दिमागस मज आई मिसाल मे दिम इथे पट बनावो वन फस पे फाटक तुम बूजमुत अगर तुम कशर जबान हुंद अल्फाज बूजमुत पन्न गरकन निश फाटक ये कह लुखंदिस फसलस मज गुपन त्रावान पत्त तिम फाटकस इन यह कशर वर्ड फाटक या फालज यह बेमारी या फोख यम सात तुम कुन चीज़ फोख दिवान या बे कह मिसाल दिमो फोहर नर इत पे मे ओतान तुम वो वोकल कार्ड्स तिमन वन कशर पे फोहर नर अम पत दिमो फे क्लोज्ड साउंड फे सत बनावो अल्फाज फोन या फे सत फोन या फेरुन माफी फंद इथे पट बेस सतम अल्फाज बंदूक बेर बर बेछुन बंदगोपी तो हेक्यो कह मिसाल दिथ यस तुहदिस दिमागस मज यी अम पतन पको ब्रोट ब्रोट करो बाकियन आवाजन मुतलिक कथ पे सत पाव पर पर्च पाक पार्टी फ सत फाटक फालज फोख फोहर नर फे सत फोन फेरुन माफी फंद इथे पे बनन बे सत बंदूक बेर बर बेछुन बंदगोपी ब्रोट पको अम पतन करो तेस मुतलिक कथ ते अमच मिसाल हेकन इत पे बनित तुतनूर युस शुरन ईज दह तिम वायान तुतनूर या तीली यम जनान कनस लागान तथ तीली वनान सॉरी यम नस ति लागान जनान तथ तीली वनान या तेलुन तेलुन येल कह जख्म लगान पत्त सह दग तथ पेन तथ वन तेलुन तथ तेलान यानी तथ दर्द तथ सह पेन फील करान तथ वन तेलुन इथे पे निमो बाकी एग्जाम्पल कीफस पे कुर्सी कन यस कांग्रे लागान कन कानी मन वनान या ब्याख लर कन यथ वनान लर कन यस जिस्मस मज अख हिस्स
یِتھَے پٲٹھۍ بَنہِ اَمہِ سۭتۍ بیٛاکھ لفظ کانٛگٕر یۄس کٲشِر وَندَس منٛز تَپان چھِ کانٛگٕر. اَمہِ پَتہٕ کَرو أسۍ تھٲج کَتھ یعنی تھٲلۍ یَتھ منٛز أسۍ بَتہٕ چھِ کھٮ۪وان یا تھالہٕ بانہٕ یَتھ أسۍ وَنان چھِ سُہ تہِ لیکھو أسۍ تھالہٕ بانہٕ یا تھوٚتھ. کٲشرِس منٛز چھِ وٲڑ اَکھ تھوٚتھ. ییٚلہِ کانٛہہ 2 نفر یا 2 کھۄتہٕ زیادٕ اِنسان ییٚلہِ کٲنٛسہِ متعلق کانٛہہ پالسی چھِ بَناوان آسان کانٛہہ یعنی کہِ سٲزِش چھِ کَران آسان پَتہٕ چھِ تِمَن کانٛہہ وٕچھان آسان تِمَن چھِ تھوٚتھ گژھان یعنی کہِ تِمَن چھِ ڈِسٹٲرٕب گژھان. یِتھَے پٲٹھۍ ٹے سۭتۍ بَنہِ ٹماٹر یعنی یَتھ أسۍ رُوانٛگُن کٲشِر پٲٹھۍ چھِ وَنان یا أسۍ لیکھو ٹوٗر یِم یَتھ منٛز کینٛہہ ساوُنٛڈٕز چھِ یِم چھُنہٕ تۄہہِ پاے کینٛہہ یِم ہیٚچھو أسۍ اِنشاء اللہ سٲری ییٚمہِ ساتہٕ أسۍ واولزَن مُتعلِق کَتھ کَرو. اَمہِ سۭتۍ بَنَن ٹھۄل. کُنہِ ساتہٕ چھِ کٲنٛسہِ ٹھۄل وایان یا کَٹَن چھِ أسۍ اَکثر پانہٕ ؤنۍ ٹھۄل کَرناوان تَتھ تہِ وَنو أسۍ ٹھۄل. یا ٹھانٛٹھُر یُس بانہٕ چھِ شیٚہران آسان ییٚمِس أسۍ ٹھانٛٹھُر وَنان چھِ. یِتھَے پٲٹھۍ چھِ ٹھُک. یہِ ہٮ۪کو أسۍ یِتھ پٲٹھۍ دوٚیمٮ۪ن صوٗرتَن منٛز لیکھِتھ ٹھُک. کانٛہہ چھِ دروازَس ناک کَران تَتھ چھِ وَنان ٹھُک. یِتھَے پٲٹھۍ نِمو أسۍ دال یعنی کہِ اَتھ ہٮ۪کو أسۍ کٲشِر پٲٹھۍ سیوٚدُے لیکھِتھ دال یۄس أسۍ کھٮ۪وان چھِ گَرِ دال چاہے سُہ رازما دال ٲسۍتَن مۄنٛگہٕ دال ٲسۍتَن یا کانٛہہ تہِ دال ٲسۍتَن. یا دروازٕ یَتھ أسۍ اِنٛگلِشَس منٛز ڈور چھِ وَنان دروازٕ یا دٲر. تُہۍ ہیٚکِو کانٛہہ تہِ اٮ۪گزامپٕل دِتھ کانٛہہ تہِ مِثال ہیٚکِو تُہۍ دِتھ. یِتھَے پٲٹھۍ چھِ ڈال یعنی أسۍ ہٮ۪کو اَتھ منٛز ڈول تہِ نِتھ یا ڈفلی. مےٚ ووٚنوُ تانۍ تُہۍ ہیٚکِو کانٛہہ تہِ اُردو وٲڑ تہِ یَتھ منٛز اِنٛگلِش وٲڑ تہِ لیکھِتھ. ییٚتٮ۪ن چھِ صرف سَمجھنہٕ خٲطرٕ زِ أسۍ کِتھ پٲٹھۍ ہٮ۪کو اَمہِ سۭتۍ لفظ بَنٲیِتھ. یا ڈنٛگ یَتھ أسۍ ڈنٛگہٕ طٔریٖقَس تہِ وَنان یا ڈنٛگ چھِ أسۍ کُنہِ بَنٛڈَس دِوان ییٚمہِ سۭتۍ نہٕ سُہ آب واب ژَلان چھِ کینٛہہ آب کھَسان چھُ کینٛہہ تَتھ تہِ چھِ أسۍ وَنان ڈنٛگ. یِتھَے پٲٹھۍ چھِ بیٛاکھ کھٲ ساوُنٛڈ. کیٖفَس متعلق کٔر اَسہِ گۄڈَے کَتھ. کھۄر یَتھ أسۍ پھُٹ چھِ وَنان کھۄر یا کھوٗر یُس نٲیدَس چھِ آسان ییٚمہِ سۭتۍ سُہ شیو چھِ کَران کھوٗر یَتھ أسۍ وَنان چھِ کھوٗر. یا کھرٛاو یۄس پرٛانہِ زمانہٕ لاگان ٲسۍ أسۍ کھۄرَن کھرٛاو یَتھ أسۍ وَنان چھِ کھرٛاو. اَمہِ پَتہٕ چھِ اَسہِ ٲخری آواز یَتھ أسۍ گاف چھِ وَنان سُہ لیکھٕ بہٕ ییٚتٮ۪ن. ٹھٲ ساوُنٛڈ مِٹاو بہٕ ییٚتٮ۪ن کَرَن بہٕ اِریز. دال تہِ گژھِ أتھۍ سۭتۍ گاف. اَمہِ سۭتۍ بَنہِ گازٕر یا گام چھُ یا گٲڑۍ چھےٚ یا گَرٕ یِم بَنَن گافہٕ سۭتۍ. مےٚ چھےٚ اُمید زِ تۄہہِ آسیو یہِ سَمٕجھ آمُت.
अजकिस क्लासस मज करो अस यमनई आवाज़न मुतलिक कथ युस नो क्लास आसि तथ मज करो अस बाकी कंसोनेंट साउंडन हिंज कथ यथ मज अस कथ करो गखर आवाज़न हिंज यथ अस फ्रिकेटिव साउंडस या एफ्रिकेटिव साउंडस छ वनान। इंशाल्लाह करो तथ मुतलिक नईस क्लासस मज कथ। वनकस गो युतुई बिहु खुदायस हवाल।